रायपुर स्टेशन से चलइया 74 ट्रेन के 1 अक्टूबर से बदल जाही समय। रेलवे से जारी आदेश के अनुसार 50 ट्रेन अब अलग-अलग स्टेशन म बदले समय म पहुंच के होही रवाना। लेट लतीफी के समस्या से मिलही राहत। बिलासपुर अटल बिहारी वाजपेयी विश्वविद्यालय म पहली सेमेस्टर के छात्र मन ल हिंदी म पढ़ाए जाही एमबीबीएस। गृह मंत्री अमित शाह करिस घोषणा। 16 अक्टूबर से एमबीबीएस पाठ्यक्रम के पूरा पहला सेमेस्टर हिंदी म कराए जाही उपलब्ध। बिलासपुर म महादेव अउ रेडी अन्ना के ठिकाना म चकरभाठा पुलिस के दबिश, मैनेजर अउ अकाउंटेंट समेत चार आरोपी गिरफ्तार। आरोपी मन इंजीनियरिंग अउ आईटीआई के करे पढ़ाई, 4 लाख कैश समेत अउ अन्य सामान जब्त। महादेव अउ अन्ना ऐप दुबई समेत अन्य देश ले होथे ऑपरेट। दुनिया भर से आए शतरंज के ग्रैंड मास्टर्स खिलाड़ी मन मुख्यमंत्री भूपेश बघेल से करिस मुलाकात। सीएम ह छत्तीसगढ़ी परंपरा के अनुसार राजकीय गमछा पहिरा के सब्बो अतिथि खिलाड़ी के करिस स्वागत। सब्बो शतरंज ग्रैंड मास्टर्स मन छत्तीसगढ़िया व्यंजन के लिहिन स्वाद। बिलासपुर के तेलीपारा मेन रोड म ट्रैफिक जाम कर लगाए गए दुर्गा पंडाल हटाए ल लेके जम के होइस बवाल। दुर्गोत्सव समिति अउ स्थानीय लोगन पुलिस कार्रवाई के विरोध करत नाराबाजी कर मचाइन हंगामा। 2 घंटा तक चलिस विरोध प्रदर्शन। स्कूल शिक्षा विभाग ह दिवाली अउ दशहरा बर छुट्टी करिस जारी। दशहरा म 5 दिन अउ दिवाली म 6 दिन के मिलही छुट्टी। 3 से 7 अक्टूबर दशहरा अउ 21 से 26 अक्टूबर तक दिवाली के प्रदेश के सब्बो स्कूल म रही छुट्टी। जंगली जानवर के बाढ़त आतंक के बीच प्रदेश के दू अलग-अलग स्थान म, एक कति कांकेर के तारस गांव म भालू ह चौथी क्लास म पढ़इया लइका के नोचिस आंखी, त दूसर कति धमतरी नगरी ब्लॉक के डमकाडीही गांव म तेंदुआ ह घर म घुस के मुर्गी अउ पालतू कुकुर ल बनाइस शिकार। पीथमपुर बिहार के रहइया 21 वर्षीय रोहित कुमार सिंह ल नाबालिग ल बहला फुसला के ले जाए अउ दुष्कर्म के आरोप म बिलासपुर सिरगिट्टी पुलिस करिस गिरफ्तार। न्यू बस स्टैंड तिफरा कना आरोपी के कब्जा से पीड़िता ल करे गइस बरामद। नवरात्रि के दूसर दिन गृह मंत्री ताम्रध्वज साहू सपरिवार मां बमलेश्वरी के दर्शन बर पहुंचिस डोंगरगढ़। कांग्रेस के सब्बो झन करिस स्वागत। प्रेस वार्ता के दौरान मंदिर आए जाए के सुविधा अउ सड़क ल लेके होइस चर्चा।